वक़्तु असीं मौजूदु आहियूं ठिकराडो रोड़ी रोड ते जिते फुलपोटरा बिरादरी पंहिंजे ई जेको अॻूणे वाइस चेयरमैन आहे उनजे ख़िलाफ़ु एतिजाज करे रही आहे उन्हनि जो चवणु आहे त बासर अॻूड़ो वाइस चेयरमैन आहे संदन खिलाफ बारे है। जे ख़िलाफ़ु ण ॿारे ॾिनो आहे अचो त उन्हनि खां पुछूं था उन्हनि जो छा हेल्प करे पियो वाइस चेयरमैन हनीफ़ फुलपोटो असांजी ॻाल्हि हले कोन पई असां ग़रीब मिसकिन डी आई जी साहिब अपील कयूं एस एस ओ साहिब खे अपील कयूं था डो रिकवरी कराइजनि साईं असांजी ॿकरियूं चोरी थी वियूं असां उहे चोर ॿधरायासीं चोरनि ॿधराइण खां पोइ असांखे धमकियूं मिली वयूं असांजे अॻियां रस्ता वाइस चेयरमैन अॻूण वाइस चेयरमैन कूड़ा इल्ज़ाम हया विया संदा माल कढी असांजे ॻोठनि ते फैरिंग करे उते अची बीह चयो असांजी चोरी थी वई आहे वाइस चेयरमैन उन फेर कराया वरी टियों ॾींहुं माल कराए असांजे ॻोठ तेरगा बणाए जीअं फेर कया त फैरिंग कयूं ॾाढी मालिक आया ना ज़ुल्म था कनि फ़ैसिले खां पोइ बि फ़ैसिलो बि न थियो असांजो वरी असां थाणे ते

उहे एस एच ओ सालेपट ऐं डी एस पी रोड़ी ऐं एस एस बी सखर खां पिणु हिननि मुज़ाहिरनि मुतालबो कयो त असां सां जेका चोरी थियल आहे उहा बि वापसि कराई वञे ऐं हीअ जेको असांजे ख़िलाफ़ु बासरनि ण ॿारियो आहे उनजे ख़िलाफ़ बि का कारवाई कई वञे कैमरामैन मुगल महर सां गॾु मजिद महर सिन टी वी न्यूज़ टिकराटो